भगवान हे हो ठाकुर जी। लीलाधारी माल कौन जनम के हो सुख रहे किया बेटा के सिर कुटिया आगे माइयो आज उसे उसरा ना भेलै आगे बेटा के नामा उसरा आना गए। तेरे दूनी या संसार में तेरे माँ आई। आगे माँ माइयो आगे बेटा के जना आगे आगे उस भेलई। हे पाता नाना गा आई। तेरे माँ आइयो। संत श्रोमणी श्रोत बंधो, एक तो सत के कारण बेटा इस संसार से गेले। आए हमरा सन अभागिन माँ भगवान बेटा के सिर के कूट के मांस सिझावी लीलाधारी कि हमरा घर में आग लगल या क्या हमरा घर में भगवान आग लगा दिल हो। कौन जन्म के चूक मालिक आए संसार में निपुत्री बना दिल। भगवान स्वामीनाथ। हाँ हरिणिया। आब तो जात पटना नगरी में नहीं बचबै। की भेलै हरिणिया? बेटा के सिरो कूट के दे दिलियै, लेकिन मांस के कोई फर्क नहीं छै स्वामी। मांस नहीं छियै छ? आब नहीं सिजतै स्वामीनाथ। हरिणिया। हाँ। ठीक छै बाबा महाराज से पूछ लै छियै। हरिणिया, महाराज। हाँ हरि सेवक। अपने कहले सरकार कि हरिणिया कोई सामान चोरा लेलक हरिदास, जेकरा की उखड़ी में कूट के तू मधु मांस में मिला दहो। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। एक गलती और। महाराज, अब हरिदास के साथ कौन गलती भेले महाराज? एक गलती हरि महाराज। सेवक। हाँ महाराज। मधुमांस न सिजता हरि सेवक। सरकार, से कौन है ना कौन भए गेलै गुरुदेव? एकर उपाय छै हरि सेवक। हाँ महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। मधुमांस तभे सिजता हरि सेवक कि सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबो। महाराज, की कहलिए? सती हरिणिया के दहिना टांग? सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबो और तू मधुमांस के दहिना हाथ से लारो, तबे मधुमांस सिजतो। की कहलिए कि सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा देबै? हाँ। हम दहिना हाथ से भोजन के लारबै बाबा? हाँ। तो मधुमांस सिज जेतै सरकार? मधुमांस सिज जेतो। ठीक छै खजूर, अपने के जे आदेश हेतै हरिदास करे ले तैयार छै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छै बाबा, अपने बैसो बाबा, बहुत जल्दी भोजन करा देबै महाराज। ठीक छै, जल्दी करो। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। गुरु महाराज बहुत बढ़िया जुक्ति लगा देलको हरिणिया। बाबा कहिए कि हरिदास, सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा दो। केना लगेबै स्वामीनाथ? अब तू दहिना हाथ से मधुमांस के लारो, एकर बाद तोहर मधुमांस सिज जेतो। हरिदास, जल्दी से भोजन हमरा करा दो। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। केना हम दहिना पैर चूल्हा में लगेबै? हरिणिया, जब इस संसार में हरिदास बेटा के बध कर सकैये त अपना शरीर के अग्नि में क्या न जला के राख कर देते। हरिणिया, हरिणिया, जल्दी से लगाबो चूल्हा में, जल्दी अग्नि में। हे हैया की ओ में जल के ये मारा बई। हरिणिया है मर जइबै पटना पूरा में हैया। हे साप के कारण माँ, एह साप के कारण माँ, ए स्वामी है बड़ा बड़ा धोखा दुनिया में। आ आ ए सतई के कारण पियहुआ, ए सता के कारण ये स्वामीना पियहुआ जय भारी गजान ये। कहूँ कहूँ सीताराम, गले में तुलसी मुख में राम, जब बोलो तब सीताराम। भारी विपत्ति स्वामीना। स्वामी जी पर लाए पटना नगर में। ए आजुए पराहे लगाबियै। ए आजुए पराहे लगाबियै। ए सामी लगाबियै हमे आजुए। आ ए आजुबे पर लगइबे। बियहुआ लगइबे चूल्हा नया। ए आजुए पराहे लगलियै। ए आजुए पराहे लगलियै। ए सामी लगलियै। आ, ए आजु बराबर गजाना। हे सामी हैया हे दुनिया सारी। आ एह बड़ा बड़ा गजनमा। समी है ते हमारो पटना में ये सामी हाँ हरिणिया। मान सिझलक कि नहीं सामी? हाँ हरिणिया, मान सेज गेलो हरिणिया। बाबा जल्दी से भोजन लगा दो। बाबा के बैसाबू सामी। ठीक छै हरिणिया, हम बाबा के बैसा दै छियौ। महाराज बाबा। हाँ हरि सेवक। अपने भोजन के लिए तैयार भए जाइयो गुरुदेव। भोजन बन गेलो? हाँ हजूर, भोजन के सामग्री तैयार भए गेलै गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी आब करो। अपने भोग लगाबियो गुरुदेव। जल्दी से भोजन लगा दो हरिणिया, बाबा बहुत भूखल है। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छै हजूर, अपने बैसियो बाबा। हे हौ कारी लन हो भोजनमा। हे हौ काली हो तू भोजनमा। बाबा काली हो हरि के दाहो दुआ। हे होया जुदी न करवा सेवकिया करम भजन आमय होया। महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ई दू मूर्ति के भोजन। सरकार, अपने की बात करे छे सरकार? अपने दो मूर्ति छे, दोनों मूर्ति भोजन कए लियो हजूर। हे हो गुरु हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दुआर पर पांच मूर्ति भोजन लिखैया। सरकार। न तो ई गुरु महाराज भोजन न करता हरि सेवक। महाराज, ऐ पटना नगर में कौन एहन संत छै जे हरिदास के दरवाजा पर भोजन करते गुरुदेव? ए हरि सेवक। हाँ महाराज। आ भक्ति में जात पात नहीं बदल जा छै हरि सेवक। सरकार, अपने कहे छै जाति पाति नहीं बेरायल जाइए सरकार, लेकिन कलयुग से सरकार एहि संसार में पटना नगर के नर नारी सर समाज अगर देखते तो कहते हरिदास तू संत का बटोरले फुले छो, तोरा कन संत भोजन करता। ए हरि सेवक। हाँ महाराज। कोई संत नहीं, 2 मूर्ति हम और 3 मूर्ति तू। सरकार, अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे गुरुदेव, अपने लागे छे कि कोई गकुल के भगवान रहे। अपने कहे छे हरिदास हमरा संग साथ में बैस के भोजन करा। हजूर हरिदास के संग ई काज नहीं भै सकते हजूर। ए हरि सेवक। हाँ महाराज। अगर भोजन नहीं करबा 5 मूर्ति तो हम जा रहल छी। बाबा अपने भोजन करियो बाबा। अपने का आय लेल कहै छै कि हम जाति का धर्म जाति डोम से सरकार केना के अपने संग साथ में बैस के भोजन करबे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। 5 जगह परोसा लगबा, 5 मूर्ति के भोजन एते जमते। महाराज अपने नहीं मानबे की? ना हरि सेवक। बाबा अपने के धर्म बचावे ले हरिदास तैयार छे गुरुदेव कि हम जाति का धर्म जाति डोम से सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा हम कह रहल छियै कि भक्ति में जात पात न बदल जाय छै। ठीक छै हजूर, अपने के अगर आदेश है छै तो हरिदास अपने के संग साथ में बैस के भोजन करते हरिनिया। ठीक छै हरि सेवक, जल्दी कर, 5 जगह परोसा लग। ठीक छै हरिनिया। हाँ स्वामी। 5 जगह भोजन लगा दो। स्वामी। हाँ। आप की करबो, आप तो जात पटना नगरी में चल गेल स्वामी। हरिनिया। हाँ। ई बात नहीं बोली हो कि जात पटना नगर में चल जैते। 5 मूर्ति स्वामी कहे छे बाबा, 5 मूर्ति कते से एते स्वामी। हरिनिया। हाँ। तू 5 जगह भोजन लगा दो। बाबा का कहवे है बाबा अपना चारों मूर्ति भोजन क्या लिया, बेटा के लिए एक ठेले ले बेटा आते तो भोजन क्या लेते स्वामी। हाँ हरिनिया। ठीक छे, हम लगा दे छे भोजन। जल्दी से भोजन लगा दो। सत के करण माँ, सत के करण माँ, बराबर गजन माँ हो भगवान। सत के करण माँ, सत के करण माँ, सत के कारण माँ ये बाबू सा। सत के कारण माँ ये बाबू सा, बराबर गए जाना। बराबर गए जाना। बराबर गए जाना। बराबर गए। महाराज। हाँ हरि सेवक। 5 जगह भोजन लग गेले हजूर। चला बैठ जा। ठीक छै सरकार, अपने अगर आदेश करे छी कि हरिदास हमरा संग साथ हम बैस के भोजन करा। ठीक छै हजूर, चलो घरनिया भोजन के लिए। जल्दी कर हरि सेवक। ठीक छै महाराज, अपने गोसा में होबिए बाबा। ए भगवान, जे बेटा माय के भोज खतियै, हाय वही बेटा के भोज माय खाई। भगवान आय वही बेटा के भोज माय अभागी खेते। कथी ल भगवान ए माँ के जन्म दिल स्वामी। हरिणिया, ऐसा बात के छोड़ दो, चलो भोजन क्या ले छे। ए हो खुश मन से हो करी हो बाबा काली हो भगता केरा भोजन। ए हो खुशी दिला से करी हो, ए हो खुशी हो दिला से करी हो। बाबा करी हो मधु मनसा के भोजन। ए! हरि से बात। हाँ महाराज। एक जग एक मूर्ति घट रहल छै। महाराज, अपने चारों व्यक्ति भोजन क्या लियो सरकार, बेटा आते बाद में भोजन क्या लेते हजूर। ए हरि से बात। हाँ गुरुदेव। 5 मूर्ति भोजन चाहिए, 5 मूर्ति। महाराज, अपने के बार बार कहै छी बाबा कि बेटा बड़ी दूर खेले ले चल गेलै ये। बेटा बाबा आते ते भोजन क्या लेते बेटा, अपना चारों मूर्ति भोजन ग्रहण क्या लियो सरकार। हरि से बात। हाँ गुरुदेव। की कहै छै बेटा खेलल गेलै? हाँ महाराज। हरि से बात। हाँ गुरुदेव। जब तोहर बेटा खेले ले गेला हाँ तो बेटा के तू ही आवाज लगबा। हरिणिया, बाबा कहिए कि हरिदास बेटा के आवाज लगाबो। भगवान एक ही प्रेरणा छे परमात्मा के। हरि से बात। हाँ गुरुदेव। तो ही बोलला कि बेटा खेले गेलै। हाँ हजूर। जब तोहर बेटा खेलल गेला तो बेटा के तू आवाज लगबो। हरिणिया, की करभो आवाज लगा दो बेटा के। स्वामी। हाँ हरिणिया। ए बेटा यही दुनिया में रहता तब न स्वामी। अगर बाबा कहिए आवाज लगाबा हरिदास, आवाज लगा दो हरिणिया। अंतिम बेला छे हरिणिया, अगर आवाज नहीं लगेबो तो बनल भोजन पर बाबा उठ के चल जैतो, भोजन नहीं करता। हे हो हरि से बात। हाँ गुरुदेव। अगर तू बेटा के आवाज नहीं लगेबो हाँ महाराज। ती भूखल ब्राह्मण तोरा दुआर पर मर जता। सरकार।